नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो अभी मैं हा खड़े हों राज टॉकीज मा, अउ अभी जोन हे दूसरा शो अभी निकलही, दूसरा शो अभी छूटही, तो लोगन मन से जानबो कि टीना टप्पर फिल्म कतना सुग्घर लगिस हे, कतना अच्छा लगिस हे, ओकर जो कॉमेडी हे, कतना हंसइस हे, कतना गुदगुदाइस हे, अमलेश नागेश के जो अलबेलापन हे, जो नटखटपन हे, ओमन कतना अंतस मा छाप छोड़िस हे। बस अभी छूटने वाला हे, अभी मैं खुद देख के आया हूँ, अभी लास्ट जो पिक्चर के हे फाइट वाला सीन वही बस बचे हे। अउ जैसे लोगन मन निकलत हे वैसने ओखर मन से गोठ बात करबो, जानबो पिक्चर कतना कुछ लगिस हवे। कैसे लगिस पिक्चर आप मन ला? अच्छा है। अच्छा है। कैसे भैया, का कहना चाहू अमलेश नागेश के पिक्चर? बहुत सुंदर लगिस हे पिक्चर, देख के तो खुशी हो गए। हाँ, कॉमेडी? Comedy full. लोगन मन ला आना चाहिए देखे बर? हाँ, आना चाहिए। भैया बताओ आप। बहुत बढ़िया, सुपर डुपर भैया। कितना नंबर दूं 5 में से? 5 में से 5। वाह वाह, गजब गजब। कैसे लगिस दीदी? बहुत अच्छा लगा। वाह, बहुत बढ़िया। कैसे बढ़िया लगिस भैया, बढ़िया लगिस। कैसे लगिस भैया पिक्चर? का कहना चाहू अमलेश नागेश के बारे में? कैसे एक नंबर कॉमेडी फिल्म, बेहतरीन है भाई। बिल्कुल बिल्कुल। तो संगवारी हो, लोगन मन देख के निकलत हे, कैसे लगिस दीदी आप मन ला? अच्छा लगिस भैया। अमलेश नागेश के बारे में का कहना चाहू? वाह, बहुत अच्छा मूवी है, वाह। बहुत अच्छा। बहुत अच्छा बना। एक नंबर, एक नंबर। एक बार दे दे। हाँ आलू गुंडा बहुत अच्छा लगिस। अमलेश नागेश खवइस का आलू गुंडा बाबा? कैसे लगिस दीदी? हाँ, बढ़िया लगिस, बढ़िया, फुल कॉमेडी, गाना भी बढ़िया है भैया। हाँ, हाँ। कैसे लगिस दादा? एकदम मुस्कुरावत हो अभी तक। एकदम आलू गुंडा खा के पेट फूल के हो गए भाई। गरम गरम। हाँ। हाँ भाई दादू, कैसा लगा? अरे, बहुत बढ़िया मूवी था। कौन सा गाना में डांस किए? अरे, हम तो डांस सब गाना में किए। अरे वाह, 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 वाह। हाँ दादा। बहुत अच्छा लगे पिक्चर। एक तो संदेश है पिक्चर में कि हर आदमी ला ना सरकारी नौकरी की जरूरत है, समझ गए ना? ये संदेश दे पिक्चर में, समझ गए ना, कि मतलब ना आदमी पढ़ लिख के भी मतलब ना अपन काम बुता ल कर सकत है। ये वाला संदेश हवे पिक्चर में, समझ गए? बहुत अच्छा लगिस पिक्चर। हमन जो हवन एल्सा घोष और अमलेश नागेश के जोड़ी ला अउ देखबो। बिल्कुल बिल्कुल। कैसे भाई, अउ देखे बर आप मन? हाँ, कैसे लगी? बहुत अच्छा, बहुत अच्छा। एक नंबर है भैया पिक्चर तो। हाँ, पिक्चर एक नंबर है भाई। हम लोग बिलासपुर से आए भैया, हम खास देखने के लिए। बिलासपुर से आए भैया। हाँ। मस्त है भैया पिक्चर। बहुत बढ़िया है। पिक्चर मस्त। तू कभी भी आ सकता है, भाई, पूरा परिवार के साथ हूँ, पिक्चर मस्त है, ठीक है। आलू गुंडा खाते हुए देखना चाहिए। बिल्कुल। ऐसा नहीं कि आज दिखा रहे हो और नंबर मूवी बहुत अच्छा लगा एकदम, हाँ, बहुत अच्छा लगा, एक नंबर। बिल्कुल भैया। अमलेश भैया को बोलिए कि हमारे लिए भी आलू गुंडा भिजवाना था ना, नहीं भिजवाए। बिल्कुल, बिल्कुल दीदी, कैसे लगिस हे? अच्छा लगा मूवी। सबसे ज्यादा आलू गुंडा में मजा आया। आलू गुंडा का। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। अमलेश भैया के फिल्म हा सदैव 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 सुपरस्टार, क्या बोलते हैं? नहीं, दे दिया सर, मैं दे दिया हूँ, दे दिया। दे दिया क्या? हाँ। हाँ भाई, कैसे लगिस हे? गाना पिक्चर ना बहुत अच्छा है, शहर तक पहुँचू देखे भाई। तो संगवारी हो, अभी बर अतनेच, मिलथन अउ नवा वीडियो के संग, अउ नवा कलाकार, अउ नवा पिक्चर के रिव्यू लेबो। तो अभी बर अतनेच, मोला दो विदा, जय जोहार, जय छत्तीसगढ़। अउ हाँ संगवारी हो, आप मन भी अगर देख डरे हो तो बिल्कुल भाई कमेंट करके बताओ, मोर गोठ बात कैसे लगिस हे, यहू ल बताओ। संगे संग अमलेश नागेश आप मन ला कतना गुदगुदाइस हे, कतना अच्छा लगिस हे, का कुछ कमी है पिक्चर में, यहू ला बताओ। तो मोला दो विदा, जय जोहार, जय छत्तीसगढ़।